सुनू शिष्या बहन सब, ई जे कहानी छै एकटा ड्राइवर भैया और नागिन के कहानी छै। अहाँ सब गौर से सुनबै। एकटा ड्राइवर भैया छलखिन जे कि सावन महीना में बाबा धाम गेलखिन भोला बाबा के जल चढ़ावे के लेल। चलत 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 पहाड़ पहाड़ी मिलले हुनका। पहाड़ पहाड़ी के क्रॉस करत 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 रात के 12 बज गेले, बहुत रात भ गेले। वह रास्ता में नाग और नागिन दोनों जोड़ा खेलाइत रहे बिच्चे रास्ता पर। ड्राइवर भैया से गाड़ी संभार में नहीं रहले, रास्ता बिल्कुल अनजान रहे। नाग के देह पर गाड़ी चढ़ गेले, नाग के तखनते मौत भ गेले। आब त नागिन आगे से आका गाड़ी घेर लेलखिन। नागिन कहलखिन, तू हमरा साथे ठीक नहीं कैले। एते रात में एते महा घना जंगल में हम अकेले केना रहब। तू हमरा जोड़ी से बेजोरी क देले। जेनाहिते तू हमरा जोड़ी से बेजोरी क देले तेनाहिते हमहू तोरा जोड़ी से बेजोरी क देबो। तो ड्राइवर भैया हाथ जोड़ क क्षमा मंगलखिन नागिन से, हमरा से गलती भ गेल, हम जान बूझ क हम नहीं कैलौं। और ड्राइवर भैया तो ओनाहितो में बाबा धाम जाय छलखिन भोला बाबा के जल चढ़ावे के लेल। नागिन के सब पता भ गेले, लेकिन नागिन कहलखिन, जो तोरा हम आय तो छोड़ दे छियो, लेकिन तू जब सुहाग रात में तो अपन पत्नी के लऽ कऽ एबही घर, तहिया हमहू तोरा जोड़ी से बेजोरी क देबो। नागिन के एते बात सुन क ड्राइवर भैया अपन घर गेलखिन। घर गेलखिन त केकरो कोई बात नहीं बतलखिन, कोनो बात नहीं बतलखिन। एकोटा घर के आदमी से कुछ नहीं बतलखिन, सीधा अपन काम धाम में लग गेलखिन। तेनाही समय बीतत गेले। एक दिन ड्राइवर भैया के मम्मी कहलखिन, बउआ हमरा से त आब घर के कोनो काम काज नहीं होइया, तू अब जवानो भ गेल, अब शादी बियाह त कल जे कनी हमरो रेस्ट मिल जात। ड्राइवर भैया के त नागिन के बात याद रहे, तो ड्राइवर भैया वो अपन मम्मी के बात टाले छलखिन। कहलखिन, नहीं मम्मी, हमरा अखन शादी बियाह नहीं करे के या, कुछ दिन रुक जाओ। फिर तेनाही समय बीतले। ड्राइवर भैया के मम्मी कहलखिन शादी करे के लेल, फिर मना क देलखिन, बार बार मना क दे छलखिन। लेकिन घर के तरफ से ज्यादा प्रेशर मिलले शादी के, तो ड्राइवर भैया फिर हाँ क देलखिन शादी के। तो ड्राइवर भैया के पप्पा जी गेलखिन लड़की खोजे के लेल, लेकिन संजोग से देखियो ड्राइवर भैया के लेल लड़की वह मिलले जे कि शिव गुरु महादेव के महाभक्त रहथिन। शादी ब्याह के दिन फिक्स भेले, शादी ब्याह भी संपन्न भेले बढ़िया बढ़िया जगह। दुल्हन के लऽ कऽ घर एलखिन, दुल्हन घर में बैस गेलखिन। और ड्राइवर भैया घर से बाहर निकल कर खूब टेंशन में रहथिन। नागिन के बात से तो उनका बहुत टेंशन रहे। नागिन हमरा कहने रहे सुहाग रात में हमहू तोरा जोड़ी से बिजोरी क देबो। बार बार नागिन के बात उनका दिमाग में घूमे, बहुत टेंशन में रहथिन। तेकर बाद ड्राइवर भैया के कन्या जे कि शिव गुरु महादेव के महाभक्त रहथिन, अपन पति के कहलखिन, अहाँ हमरा शादी विवाह क के लेलिए और अहीं घर से बाहर छिए, तो एना केना भेले जे अहाँ के कोनो टेंशन या कि। ड्राइवर भैया सोचलखिन, ई त आइ घर में पैरे देलकै या, आइ घर में एबे कैले हन, तो हम एकरा की बतैये अपन टेंशन। नहीं बतलखिन। फिर बार बार कन्या के पूछे पर ड्राइवर भैया सब बात बतलखिन, एहन एहन घटना छै। तो कन्या तो शिव गुरु महादेव के बहुत बड़ा भक्त रहथिन। तो कन्या कहलखिन, जब ई बात छै तहाँ हमरा अखन बता रहल छी, पहले बतैती हमरा। अच्छा ठीक छै, अखन तो कोनो लेट नहीं भेलैया, ओना बहुत रात भ गेल रहे। कन्या कहलखिन कि हम जे सामान हम अहाँ के बतबै छी उ सामान सब हमरा ला कऽ दू। ड्राइवर भैया कहलखिन, की बाजबै तब न। कन्या कहलखिन, कुम्हार ओतऽ से माटी के 3टा बर्तन ल लेब और गुआर हिया से 1 किलो दूध ल लेब, जल्दी जाओ, नागिन के आबे के समय भी भ गेले। ड्राइवर भैया हाहाइते फुहाइते जल्दी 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 गेलखिन धरफर में, सामान सब लेलखिन और घर तुरंत एलखिन। तेकर बाद कन्या माटी के बर्तन में दूध भर क एकटा बर्तन आंगन में धो देलखिन, एकटा बर्तन देहरी पर धो देलखिन और एकटा बर्तन ड्राइवर भैया के सुता देलखिन, सिरहन्ना में दूध भर क धो देलखिन। अब नागिन त हाहाइले फुहाइले आबि रहलिया, एकदम हनहनाइते हनहनाइते। नागिन भी अपन बदला पूरा करे के लेल हाहाइते फुहाइते अबैत रहथिन, एकदम हनहनाइले जे हमरा त आइ ओकरा खत्म करे के या। जेना हमरा जोड़ी से बिजोरी कैलक तेना हमहू जोड़ी से बिजोरी क देबै। जब अंगना में एलखिन नागिन, देखलखिन माटी के बर्तन में दूध राखल छै,
पी लेलखिन। फिर देहरी पर एलखिन, फिर उहो में के दूध पी लेलखिन। फिर घर में जब एलखिन, ड्राइवर भैया के डौसई के लेल सिरहन्ना में दूध राखल रहे, उहो दूध पी लेलखिन। और जब जे ड्राइवर भैया के डौसई के लेल गेलखिन तो कन्या हाथ जोड़ के खड़ा हो गेलखिन, कहलखिन हे नागिन, हमहू शिव गुरु महादेव के शिष्या छी और अहूँ शिव गुरु महादेव के सेवक छी। हम आई शादी क के अबे कैलिय, अगर अहाँ हमरा पति के छीन लेबे, गांव समाज सब, टोला पड़ोसिन सब हमरा की कहते। गेले और जाइते मातर पति के खा गेले, केहन कुलक्षणी छे। सब हमरा बात कहते, सब हमरा की नाम से बोलेते। तो शिव गुरु महादेव के फेर सुमर लखिन, हे शिव गुरु महादेव, सबके सेनुर के लाज तो अहाँ बचावे छिए, आई हमरो सेनुर के लाज बचा लिया हे महादेव। सेनुर मिटे से बचा लिया, जे आई हम घर में पैरे दिलिए हन, बियाह क के एबे के लिए हन, सोहागे रात के दिन हमर पति के अहाँ छीन लेबे ते गांव के आदमी हमरा की कहते। फिर कन्या शिष्या के एते बात सुने पर नागिन पीछे हट गेलखिन और नागिन खड़ा होकर ड्राइवर भैया के आशीर्वाद द के चल गेलखिन। देखियो शिष्या बहिन सब, कन्या शिष्या रहे वो अपन पति के जान बचा लेलखिन नागिन से। तेकर बाद बिहान भेले, कन्या शिष्या और ड्राइवर भैया दुनू प्राणी मिलकर अपना आंगन में शिव गुरु महादेव के बहुत बड़ा चर्चा करवेलखिन। जत्ते भी अगल बगल के शिष्या बहिन सब रहे सबके बोललखिन, धूमधाम से शिव चर्चा केलखिन। जय शिव गुरु महादेव, जय शिव गुरु महादेव, जय शिव गुरु महादेव।